भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्
सदय हृदय दर्शित पशुघातम् केशवधीत भूध शरीर जय जगदीश हरे निवहनी धरे कलयसि करवाल धूमकेतुमेव केव विकराल केशवधीत कनकेसरीर जय जगदीश हरे श्री जयदेव कवे मृगीन्दमुदित मुदारम् श्रीनो शोभदं शोभदं भवसारम् केशवधीत दश विधारूपम् जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे वेदानुधरते जगते वहते भूगोलमुद्री भरते दैत्यं दार्यते बलिं सल्यते क्षेत्रियं खेयं कुर्वते पौलैस्त्रं जयते हलं कल्यते कारुण्यामातुन्वते म्लेशान् मोषयते दशकृति